संगवारी हो, ये कार ल मैं पूरा घाट ले चला लात हूँ, मतलब नर्मदा से पूरा हमन ह यहाँ बंजारी। बहुत ज़्यादा मजा दिस हे, मैं सोचे नहीं रहूँ कि मैं अतना भी चला सकता हूँ। त संगवारी हो, आज हरे हमन 90 डेज चैलेंज के डे 2। त हमन सुबह सुबह उठ के पहली पी लेन अपन कुनकुना पानी, ओखर बाद सीधा चले गेन जूता मोजा पहिने बर। त आज थोड़ा ठंडा ज्यादा रहिस हे, त मैं जूता अउ मोजा पहिन के निकलने वाला रहेंव मॉर्निंग वॉक म। त हमर साथ हमर ब्लैकी घलो उठ गे रहिस हे सुबह सुबह। त चलो उहू ला देखथन कहाँ हे ते। ब्लैकी। ब्लैकी घलो बहुत ज्यादा खुश हो जाथे सुबह कन मोला देखथे। त ओखर बाद हमन ह सुबह सुबह जल्दी से चले गेन बाहर। त बाहर देखेन कि चिकू घलो उठ गे रहिस हे। त ब्लैकी ला सबसे पहली हमन ह चिकू से मिलवाहन। त देख सकथो संगवारी हो, कैसे इखर मिलन होथे दोनों कोहिन के। त ओखर बाद संगवारी हो, इमन दोनों कोहिन मिल गे। ओखर बाद हमन देखेन कि यहाँ बहुत झन उठ गे रहिस हे पहली से हमर गाँव के। त इमन सब झन यहाँ साफ सफाई करत रहिस हे, काबर कि हमर गाँव म गाड़ी नौधा चालू होने वाला हे। त ओखरे इंचे तैयारी चलत हवे। फिर हमन ह चले गेन मॉर्निंग वॉक म। त मॉर्निंग वॉक म देखेन कि बहुत ज्यादा धुंधरा रहिस हे, मतलब कल से इंचे बहुत ज्यादा ठंड भी रहिस हे आज, अउ पूरा धुंधरा धुंधरा हो गे रहिस हे। त हमन ह तो जल्दी जल्दी चले गेन दौड़त दौड़त। ओखर बाद संगवारी हो, मैं ह अपन वर्कआउट भी शुरू कर देंव जल्दी से। हमन ह वर्कआउट ला खतम करके घर जावत रहेन, त देखेन कि सूरज घलो आ गे रहिस हे, त ओखरो वीडियो बना ले हन, कतेक सुंदर दिखत रहिस हे आज। फिर संगवारी हो, जैसे ही हमन घर पहुंचेन, त देखेन जेन तीर्थ यात्रा में गे रहिस हे, ओखरो बस आ गे रहिस हे इहाँ। संगवारी हो, मैं अभी तैयार होके जावत हूँ रायपुर। त रायपुर काबर जावत हन, आगे वीडियो में पता चल जाही आप मन ला, आगे वीडियो में बने रहो। वाला है नहीं आर्टिगा में देख सकते हो, ये हमर भाई एला साफ करत हे अभी। तो संगवारी हो, अभी हमन आ गे हन गंडई। अच्छी हमर गाड़ी है, ये गंडई हरे। हमन रायपुर जावत रहेन संगवारी हो, जेन बस लगे रहिस हे तीर्थ यात्रा बर, उही बस ला छोड़े बर, ओमा हमन ला डलवाना रहिस हे फुल टैंक, मतलब ओखर पूरा करवाना रहिस हे। त हमन ह पहली तो धमधा पहुंच गेन, त धमधा पहुंच के सुने रहेन कि यहाँ बहुत अच्छा कॉफी मिलथे, त हमन यहाँ रुक के कॉफी घलो पियेन। त कॉफी तो अच्छा रहिस हे वैसे। फिर जल्दी से कॉफी पी के हमन ह निकल गेन वापिस। त हमन देखेन कि ए मेर शिवनाथ नदी घलो पड़ गे। त शिवनाथ नदी बहुत सुंदर दिखथे संगवारी हो। ये कहाँ पड़थे, आप मन कमेंट में बतावव। ओखर बाद जैसे तैसे करके हमन पहुंच गेन एक ठन पेट्रोल पंप म। त हमन ला करवाना रहिस हे बस में पूरा एखर टैंक ला फुल। त जल्दी हो, हमन जेन काम बर रायपुर आए रहेन, ओह यही रहिस हे कि ये बस ला छोड़ना रहिस हे अउ एमा पूरा फुल टैंक करवा के एला वापिस भेजना रहिस हे। त हमन ह जल्दी से एमा फुल टैंक करवा लेन, ओखर बाद सीधा चले गेन वापिस। त वापिस आएन त हमन एमे रुके रहेन गंडई म। त गंडई म सबसे पहली हमन पियन नारियर पानी। त नारियर पानी तो बहुत ज्यादा अच्छा रहिस हे, ए मेरा ने भैया मन देवत रहिस हे। संगवारी हो, हमन ह नारियर पानी पी के आ गेन सीधा सब्जी मंडी। त हमन ला लेना रहिस हे भाजी। त यहाँ पूरा सब्जी मंडी ला घूम लेन, लेकिन हमन ला एक ठन भाजी घलो नहीं दिखिस भाई। त हमन ह ए सब्जी मंडी ला जल्दी से घूम के सीधा चले गेन नर्मदा। त गंडई के अतेक बड़े मंडी म नहीं मिलिस, लेकिन हमन सोचेन कि नर्मदा में चलो एक आध जगह देख लेथन, अगर होही त भाजी वाजी खरीद लेबो कहिके। त सही में बबा एक जगह भाजी रखे रहिस हे, त लाल भाजी हमन ह बहुत सारा ले लेन संगवारी हो हमर घर में, काबर कि बहुत झन आदमी हे। वीडियो पसंद आत होही त संगवारी हो वीडियो ला लाइक करहू, चैनल ला सब्सक्राइब करहू, काबर कि हमन ह भाई 4000 वॉच टाइम के बहुत ज्यादा करीब हवन, बस 2000 अउ चाहिए। त एखर बाद हमन भाजी लेके सीधा चले गेन घर कोती। त घर कोती जावत रहेन त मोला भाई गाड़ी चलाए ला मिलिस हे, त मैं बहुत ज्यादा खुश हो गे रहूं गाड़ी चलाए के, काबर कि मैं पहली बार मतलब ये घाट में चलाने वाला रहूं गाड़ी। त ये वीडियो ला मोर बड़े पापा बनावत हे, उही ह मोला ये गाड़ी ला चलाए बर दे रहिस हे। त एक्के झन हे जेन मोर ऊपर भरोसा करथे, अउ गाड़ी उड़ी ला दे देथे। संगवारी हो, ये कार ल मैं पूरा घाट ले चला लात हूँ, मतलब नर्मदा से पूरा हमन ह यहाँ बंजारी। बहुत ज्यादा मजा दिस हे, मैं सोचे नहीं रहूँ कि मैं अतना भी चला सकता हूँ। गाड़ी ला खड़ो करके हमन चले गेन माँ बंजारी के दर्शन करे बर। त सबसे पहली मैं मेरन जूता ला हेर लेथों, अउ जैसे ही हमन अंदर पहुंचथन त यहाँ बहुत सुंदर मंदिर हवे। त यहाँ बहुत सारा भगवान मन के घलो मूर्ति रहिस हे, जैसे देख सकथो मेर गणेश जी के मूर्ति हे, अउ ए डहर अउ बहुत सारा मतलब दुर्गा उर्गा माता के, कृष्ण जी के जतना भी मूर्ति रहिस हे ए डहर हे सब शिवलिंग विवलिंग। फिर हमन ह जैसे माँ दुर्गा के आशीर्वाद ले लगेन त देखेन कि एमे लिखाए रहिस हे फोटो खींचना मना हे। त मोर बर तो मना नहीं है, काबर कि भाई मैं वीडियो बनात हवं, फोटो बर वाले मन बर मना हवे। त संगवारी हो, आज के वीडियो में बस अतना ही। वीडियो कैसे लगिस एक बार कमेंट में जरूर बताहू। अउ हमर जेन चैलेंज रहिस हे ओखर आज 1734 घंटा कंप्लीट हो गया, जो कि आप स्क्रीन में देख सकथो। अउ अइसने अपन सपोर्ट करते रहो, हमन अच्छा कोशिश करबो वीडियो बनाए के, एखर से भी अच्छा बनाए के कोशिश करबो। अउ व्लॉग कैसे लगथे आप मन ह जरूर बताहू एक बार कमेंट में। वीडियो पसंद आइस होही त लाइक करहू अउ चैनल ला सब्सक्राइब कर ले रहो, काबर कि अइसने वीडियो अभी रोज डालबो हमन 90 दिन ले। त बस आज के वीडियो में अतना ही, मिलथन नेक्स्ट वीडियो में। राधे राधे।